का घपू से 4 गो बेटा बा, चारों नाम कइले बा। हम साला बकरिया के शादी करे के बा का खाए पापत बा हमरा। वो बात कहियो न रैया। हां एगो हमार बकरा बा, ओकरे से तू हमरा बकरिया के बियाह करा दे। बात तो ठीक कहते रे घपुआ, माने तोर बकरावा क्या करेला रे? हम बकरा बा विदेश में डॉक्टरी पढ़ाई पढ़ेला, 1.5 लाख भेजली महीना में ओकरा के पढ़ेला। ये बात बा मालूम बा घपू, हमार बकरिया का करेला? अरे ओकर सरकारी नौकरी है, लड़का सबके जा रहा पढ़ाए। एगो और बात कही तारा के, अरे इतना वो मेकअप करेला हमरा से, साला तो डराते रुपया चुरा लेवेला उ। आ मेकअप इतना सुंदर हम बुझाला हमार पाली से कम ना बाऊ। राम राम पंडित बात फाइनल। चलो जब बात फाइनल बा तो चलो पंडित जी दिन तारीख उतरवा वाले, चलो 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 चलो। कारे गोपुआ कहाँ घूमे रे? नीरव, अरे पंडित जी के देखले हते खेते गेल बा, तोनी खाला करे करे पंडित। नीरव, हम अपने बकरिया के शादी करतानी और ये भोज खाए बढ़िया से खियाए। अरे पंडित जी खेते में ना हो जा? हां खेते हैं। पंडित जी के बात कही, हमरा बकरिया के शादी करावे। ओह नो रे पागल, हम लड़का के शादी करली, लड़का के शादी करली, बकरी के शादी कहियो ना करली, बैलो भैंसों के शादी नहीं कर। ते कौन जजमान बारे रे साला? ये बिजबनी के बानी। देख बाबू, ऐसन बात बा तो महंगाई के जमाना बा, शादी तो हम करा दे बाबू, लेकिन बहुत एक खर्चा लगतो। ए पंडित जी, अपने ये जितना खर्चा लगी न उतना कुल खर्चा दे। माने ये पंडित जी हमारा बकरिया के शादी करा दिए। ठीक बा बाबू, शादी करा दे तरी। अगला सोमवार के सही तोर शुभ दिन बा, वो दिन शादी हो जाई। ठीक बा? ये पंडित बहुत मेहरबानी। 22 तारीख है तो शादी हो जाई। ठीक बा पंडित, ठीक बा। ठीक बा, जा जा जा। ठीक बा।